बहुत ज्यादा दिमाग खराब होगा दादा, तो मेरे को तेरे को धंसा दूंगा यार। जल्दी बच जाओ। अरे, वइसन बात नो हे रे। सातों जनम में कहा था। बात अइसन हे रे बेटा, जब हमन हा बिहाव नइ होय रिहिस रे, हाँ। तब तोर दाई सन हमन हा लोक संगीत में नाचन रे, हाँ। तब उही वाला गीत हे रे, अचानक वो गीत ह बाज गे। एकर सेती मोर मन हे का कथे, उही डहर हो गे रे। हाँ, बहाना बनाए बर तो फर्स्ट नंबर हे। सही हे। एकर अइसे दुख ल पाता पता ना। या। एला, एला लाइन मिल गे, देखत हस रे। हाँ। तोर सास तो आगे। आगे। हैं? आगे। अब हमर काम बन गे। बन गे। तोला मार के निकाले रहिस ना? हाँ। अब अइसे करूँ का? ओकर बदला ल मैं लेहूँ का रे? हाँ, हाँ, मत मार। हाँ, वो गड़बड़ हो जाए। गड़बड़। अरे, वो तोला मारिस ते मारिस। मारिस हे। हम हा लउठी से नहीं, बात से ओकर सुधार करबो। हाँ, दादा। है ना? एला घर से बाहर मत जान दे। हाँ, हाँ। अउ ते जा जल्दी तोर भैया बला के ला, वो वार्ड पंच हे। ओकरे कर हम एकर फैसला करवाबो। ए दादा, ए दादा, ए मन तो झूठ बोल के बोला, बेटी, चल हमन जाबो। वाह, देख तो रे, वाह, वाह, वाह। अरे तेरा नवा घर के तीर, हमें तो फिर छोड़ में तीरथ हो। ए, खबरदार, तेरी मैयत निकाल दूंगा मैं। बात करते हो मेरे पास तुम। बैठो। अरे, वइसन में नहीं जमे बेटा। ना। अरे, वो हमर घर ले बाहिर नहीं जाए। ते जा जल्दी तोर भैया ल बला के ला। अइसे? हाँ। मैं देखत हूँ कइसे घर के मुहाटी ले बहिरी निकल जाही। ओला ते संभाल के धरे रहा तोला। तो कइसे मैं धर? ते मत धर का तोर दे, हाँ। ते धरे रहा। काफी, काफी तोड़ दे। जा जल्दी बला के ला। काय? मत जा बेटा। मत जा, मत जा। मारे के तो नहीं के, मत मार के। वो संभाल के रख ओला। ए भैया, काय बैठू, का हो गे? चल तो। कहाँ? हमर घर चौका आरती होत हे। त कइसे मोर निमंत्रण घलो नइ दे हो रे? ओ ददा ला भी सुरता आइस। त का हे, तुरंत जा, तोर भैया बुलाबे कि तोर बुलात हे। हाँ, महाराज मन आगे। सबो कोई आगे। ले चल। चला जल्दी। कस बैठू? काय? कहाँ हे महाराज हरे? ये ले खड़े गा। कस काका? वो का बात हे का तुम्हर घर बिकट हल्ला गुल्ला होत हे? अब का बात ल बताबे बेटा, हल्ला गुल्ला होत हे, तिही जला शांत कराए बर तोला बलाए हों गा। नहीं बताबे तभे बनही। बात अइसन हे हेमंत। हाँ। ए दे तोर काकी संग में हमन हा सौंखे सौंख में ननपन में टुरा के बैठू के परभाव बिहाव कर दे। हाँ। त अब ए बहू ह लेवाए के लइक होइस। त ओकर महतारी ह चिट्ठी भेजे रहिसे, तुंहर बहू ह सज्ञान हो गे हे, लेवा के लेग जाव अइसे। ये सियान। हाँ, हाँ। बैठू न, भेज देव जी। हाँ। जा बहू लेवा के ले आबे कही। हाँ। तब ये बहू लेवाए बर गिस, तब कोन जनी अइसे का ओकर नियत में का अइसे डोलिस, ते बहू ल भेजे ल छोड़ के लइका ल भदा भद मार के भेजे। त अइसने बनथे का? कस दाई, ए काका कहात हे सही बात हे। बैठू ला नोनी लाल किसे त काबर मार पीट के खिदार देव ना? अब का बताओं बेटा, एकर रंग रूप ला देखे हों, ते मैं अकबका गे हों गा। ओकरे सेती बेटी नहीं भेजो। हाँ। दाई, बेटी के दुख कते माँ बाप ला नहीं होथे दाई, लेकिन देख जानत हस का, बेटी पराया धन होथे। आज नहीं काली वो ससुराल में जाना रथे। दाई, तहूँ त अपन मइके छोड़ के ससुराल में आ हस का, त कस दाई, तोर माँ बाप ला वो दुख नहीं होइस होही। अउ दाई, एकर सकल सूरत के बात के हे, सकल सूरत हो तो भगवान के देन होथे महतारी। माँ बाप ह मात्र जनम ल दे हस। दाई, कस दाई, तुमन अतका नहीं जानत हो कि बाल विवाह करना कानूनन अपराध हे। जब तक लड़की के उम्र 21 वर्ष हे अउ लड़का के उम्र 21 वर्ष नहीं होय, तेकर पहिली शादी करना कानूनन अपराध माने गे। अउ ये काम ला तुमन करे हो। कस दाई, तुमन ये बताओ, कुछ पढ़े लिखे हव कि नहीं हो? वाह, मैं तो स्कूल जाऊँ बेटा। कब दिन जाओ? इतवार के दिन। तो वो दिन तो सरकारी छुट्टी रथे। वाह, तो वही दिन तो हमर पूरा गांव भर के मिल के इतवारी तिहार मना। ओकरे सेती हरे दाई, बिना सोचे समझे अपन अतना सुंदर लड़की ला बाल विवाह कर दे रथे हो। आज ही दू अक्षर ला पढ़े रथे हो दाई, तो कम से कम ये काम ला नहीं करते हो। आज तोरे जैसे बिना पढ़े लिखे बर हमर सरकार ह जगह जगह अभियान चलात हे सियान कि सर्व शिक्षा अभियान, सब पढ़े आगे बढ़े। जेकर तहत दू अक्षर पढ़ना हे दाई, अउ हमर गांव, हमर देश, हमर छत्तीसगढ़ ला जागरूक बनाना हे दाई। दाई, बड़े बड़े से गलती हो जाथे, ये चार समाज ला माफी मांग ले, तोर गलती ला जरूर, जरूर क्षमा करही दाई। चार समाज तो मोर समधी हरे। अब जइसे भी समझ दाई। हाँ। एक कन आगू बहाना हो। ये रहा। ये रहा। माफी दू। साहेब, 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 साहेब। त तोर बेटी पाँव परे बर नी सिखो हस वो? चल ना तोर काड़ा। ये खड़े हे दाई, बाबा लगी करे छोड़ के। खुशी रह बेटी, चूड़ी अमर रहे, सदा सुहागिन रहे। खुशी रह नोनी। तोर अक्कल नइ हे रे। मुंह पर होगा। या। ले रे भाई, अब कहाँ परते, परी लेथों। न कहाँ परते का? खुशी रह बेटा, खुशी रह रे, सदा अक्कल बुध हाथ रहे रे। आप बताओ, कइसे लाइन धर रहे, लाइन। अउ का बात, पाछू कोती नइ खड़े रहते, तब मैं जाना। त तोला सकल देख के घलो कम से कम पैर ल पड़ना चाहिए रे। चलो, हो गया। वाह, अउ तोर सास के? मैं ओकर नइ परों। बेटा, महतारी ये समझबे ते रे। अरे, पीछे बात ल भूल जा बेटा। पढ़ ले बेटू। हाँ, परत हँव। वाह, अरे अटिया, हाँ। ए भैया। हाँ, बैठुन। अभी ते का बात बोलत रहेस गा? सर्व शिक्षा अभियान, सब पढ़े, आगे बढ़े। एक दिन मैं हा गोबर बिने बर स्कूल कर गे रहेंव नी भैया। वो गौठान में? बर्दी में। हाँ। वही कर गुरुजी पढ़ात रहय। का पढ़ात रहय? लइका मन ला। का पढ़ात रहय? गीता, बाइबिल या हो पुराण। सबसे पहले अक्षर ज्ञान। सब पढ़े। आगे बढ़े। अरे मोरी गंवई गाँव के, मोरी गंवई गाँव के, लइका सियान गा, पढ़ो लिखो संगी तुमन, झन बनो नादान गा, मोरी गंवई गाँव के किसान। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। मोर गंवई गाँव के, हो, मोर गंवई गाँव के, लइका सियान गा, पढ़ो लिखो संगी तुमन, झन बनो नादान गा, मोर गंवई गाँव के किसान। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। लइका मन अनाड़ी होगे, काबर तैं पढ़ाए नहीं? लइका मन अनाड़ी होगे, काबर तैं पढ़ाए? ओ, गली गली भटकत हे, मार गारी खावत हे। ओ, गली गली भटकत हे, मार गारी खावत हे। चोर होही, चंडाल होही, ओ, चोर होही, चंडाल होही, कोनो पाकिट मार गा, पढ़ो लिखो संगी तुमन, झन बनो नादान गा, मोर गंवई गाँव के किसान। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। प्रेम से बोलो सरस्वती दुर्गा मैया की जय। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। आप सब झन हमारे कार्यक्रम में